एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे रंजीत सिवान, डीजे रंजीत सिवान। सोहनी के हाथ होला कांड होला सोहनी जी के लइका ब्रांड होला एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सोहनी जी के लइका ब्रांड होला की बात मानो ए रानी दूर होई परेशानी सोहनी के हाथ होला कांड होला सोहनी जी के लइका ब्रांड होला एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कि राजधानी से इतना जब तू खुश रहबो के हाथ होला कांड होला सोहनी जी के लइका ब्रांड होला हमनी के हाथ होला कांड होला सोहनी जी के लइका ब्रांड होला जन बाडू सुनो हमारा पसंद हो तोरा नाम कोई देव सब धन हो प्यारे करे खातिर सुनो ये डिमांड होला हमनी के हाथ होला कांड होला सोहनी जी के लइका ब्रांड होला हमनी के हाथ होला कांड होला सोहनी जी के लइका ब्रांड होला एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।